साईं सदाईं करी मथे सिंध सुखार, दोस्त मिठा दिलदार, आलम साहब आबाद करी, सिंध धरती आवारस मुंहिंजा दोस्तों, अस्सलाम वालेकुम। जीअं सिंध, जीअं मुंहिंजो रहबर साईं जीएम सैद। दोस्तों, अॼु जी ये वीडियो नंढड़ी कचहरी हिकिड़े किताब लाइ आहे। तक़रीबन जनवरी जे महीने जे अंदरि हीअ किताब जामी चांडियो साहिबु हिन किताब जे मुतलिक़ मुंहिंजे खां फेसबुक ते लिखियो हो, या थी सघो पहिरीं लिखियो हुजे, मुंहिंजी नज़र पोइ पई हुजे, जंहिंजे हेठां मूं लिखियो त उहो ज़रूरु किताब पढ़णु चाहींदुसि, मूंखे ॿुधायो किताब किथां वठां। त जामी साहिबु देरि न कई, कुझु ॾींहंनि में किताब मूंखे उमाणी ऐं सन पहुचाई। बेसिकली 21/1/2019 ते ई मूंखे उमाणी। जॾहिं हीअ किताब मूंखे तमामु पहिरीं पढ़णो हो, पर छो त मुंहिंजी हिकु लिस्ट आहे, की लिस्ट आउं ठाहींदो आहियां पंहिंजी किताबनि जी पढ़ण, त इतफ़ाक़ सां सैडली हिन जी वारी तमामु देरि सां आई। देरि सां आई, पर आउं सम्झां थो त अगरि पहिरीं पढ़ां हा त पहिरीं तव्हां सभिनि सां शेयर कयां, छो त हीअ किताब कॾहिं शुरू थियो, कॾहिं ख़तमु थियो, जंहिंजी ख़बर ई न पई। यूजली जॾहिं किताब पढ़ंदो आहियां त मुंहिंजी स्पीड एॾी फास्ट न हूंदी आहे, स्पेशली सिंधी ऐं उर्दू किताब में पढ़ंदो आहियां त मुंहिंजी स्पीड एतिरी फास्ट न हूंदी आहे। पर हिन किताब जे अंदरि मुंहिंजी स्पीड तमामु घणी फास्ट हुई, जेकी तमामु ई पॉज़िटिव ख़बर आहे। छो मुंहिंजे लाइ पॉज़िटिव ख़बर आहे, छो त मूंखे थोरो ॾुखियाई थींदी आहे। ख़ैर, जीअं मूं ॿुधायो, किताब जो नालो जेको आहे पाकिस्तान में जमहूरी वफ़ाक़ियत जो बहरान ऐं क़ौमी ख़ुदि मुख़्तियारी। हीअ किताब हिन करे ई इम्पॉर्टेंट आहे हिन वक़्तु, हूअं ई इहे जेको टॉपिक आहे असांजे सिंधी समाज सोसाइटी जे अंदरि, हूअं ई हिकु टॉपिक तमामु ई हिकिड़ो इम्पॉर्टेंट रहियो आहे। पर हींअर जेके सियासी हालात असांजे हिन रियासत में गुज़री रहिया आहिनि, उन्हनि मुतलिक़ आउं सम्झां थो त हीअ किताब तमामु ज़रूरी आहे, तमामु हिकिड़ो बहितरीनु दस्तावेज़ आहे। किताब जी स्टार्टिंग में ई डॉक्टर अब्दुल मजीद चांडियो साहिबु लिखियो आहे त 70 सालनि जी सियासी तारीख़ जो अहम दस्तावेज़। इहो चवंदुसि त चांडियो साहिबु हिन किताब जो जेको अहम दस्तावेज़ लिखियो, चांडियो साहिबु पाण ई हिकिड़ी समरी लिखी छॾी आहे किताब जी, जेकी पाण में ई तमामु पंहिंजे पाण में ई तमामु वॾो हिकिड़ो मवाद हासिलु रखे थी। ॾिठो वञे त हूअं त समरी आहे, पर आउं सम्झां थो डॉक्टर अब्दुल मजीद चांडियो साहिबु खे बि हिन ते लिखणु खपे। चांडियो साहिब जी मूं जेकी राइटिंग जो तरीक़ेकार जेको ॾिठो, आई एम वेरी अमेज़। जामी साहिबु हिन किताब जे अंदरि पाकिस्तान में वफ़ाक़ियत छो, उन खां पोइ एक्सप्लेन थो करे वफ़ाक़ियत छा आहे, हिनखे एक्सप्लेन थो करे। वरी पाकिस्तान में वफ़ाक़ियत छो, वरी उन ते डिस्कशन करे थो। पाकिस्तान में जमहूरी वफ़ाक़ियत जो बहरान ते डिस्कस करे थो। ऐं वधीक डिटेल में कोन वञा, रुॻो तव्हांखे टॉपिक्स ॿुधायां थो जिन ते जामी ॻाल्हाए पियो। उन खां पोइ मुख़्तलिफ़ टॉपिक्स ते ॻाल्हाए, वरी मज़हब जो नाजाइज़ इस्तेमाल ते ॻाल्हाए थो, वरी मुस्लिम लीग जी मुनाफ़िक़त ऐं पाकिस्तान जा बुनियादनि ते ॻाल्हाए थो, वरी पाकिस्तान जे आइन ऐं क़ौमी सूबाई ख़ुदि मुख़्तियारी ते ॻाल्हाए थो। उन खां पोइ वरी मुख़्तलिफ़ टॉपिक्स अचनि था, वरी क़ौमी आइनी ख़ुदि मुख़्तियारी ते ॻाल्हाए थो, माशी ख़ुदि मुख़्तियारी ते ॻाल्हाए थो, कुदरती वसीलनि जी पैदावार ते ॻाल्हाए थो। उन खां पोइ पाणी तकरार ते ॻाल्हाए थो, सूबे ख़ुदि मुख़्तियारी ते ॻाल्हाए थो, सकावती ख़ुदि मुख़्तियारी ते ॻाल्हाए थो, जमहूरी वफ़ाक़ियत जे बहरान जा नतीजा ऐं सिंधी अवाम जा क़ौमी जमहूरी मुतालबा उन्हनि ते ॻाल्हाए थो। पहिरीं एक्सप्लेन थो करे छा आहे, वरी प्रॉब्लम्स ॿुधाए थो, वरी उन प्रॉब्लम्स जो सोल्यूशन थो ॾिए थो, जेको सम्झां थो तमामु हिकिड़ो बहितरीनु तरीक़ो आहे। तमामु ई हिकिड़ो बहितरीनु किताब। ऐं आउं सभिनि दोस्तनि खे चवंदुसि, जेके दोस्त मूंखे ॿुधी रहिया ॾिसी रहिया आहियो, हिन किताब खे ज़रूरु पढ़ो। ऐं आउं रिव्यू त कोन पियो कयां हिन किताब जो, बेसिकली हिकिड़ो सजेशन ॾियां पियो ऐं ॿुधायां पियो किताब छा आहे, छो त किताब एॾो वॾो न आहे, नंढिड़ो किताब आहे, 120 पेजनि ते मुश्तमिल किताब आहे। त आउं सभिनि दोस्तनि खे, सिंध सां मोहबत रखंदड़, सिंध में इंट्रस्ट रखंदड़ दोस्तनि खे चवंदुसि। ऐं जामी खे 2 टे ॾींहं पहिरीं मूं ॿुधायो, पोइ त किताब मूंखे तमामु घणो मज़ो ॾिए पियो। ऐं जामी चयो त हीअ हिकिड़ी शइ जी शुरूआत आहे, इन जी वधीक ॿियो मवाद तमामु जल्द ईंदो, ऐं होपफुली उहो बि जल्द अचे, छो त आई एम रियली वेटिंग त छा अचे थो। इनशाला कुझु ॾींहंनि में जामी सां मुलाक़ात बि थींदी, छो त 2 टे ॾींहं पहिरीं जॾहिं मूं असांजी व्हाट्सएप ते कचहरी थी, त उन ॾींहुं इहा ॻाल्हि थी त मूं चयो किताब पढ़ण खां पोइ तव्हां मुलाक़ात ज़रूरु कबी। ऐं जामी चयो बिल्कुलु मुलाक़ात कबी, ऐं तव्हां सां उन टॉपिक ते ॻाल्हाईंदासीं जेको मुंहिंजो टॉपिक बि आहे, तव्हांजो टॉपिक आहे तसव्वुफ़। तसव्वुफ़ मुंहिंजो टॉपिक आहे, जामी जो टॉपिक आहे। द ओनली डिफरेंस इज़ द मुंहिंजो टेक तसव्वुफ़ ॿिए नमूने जो आहे, जामी जो ॿिए नमूने जो आहे। त दोस्तों, हीअ किताब ज़रूरु पढ़ो। ऐं पढ़ण खां पोइ
जामीअ खे बि रिव्यूज़ ॾियो ऐं मूंखे ॿुधायो त छा सम्झो था। ऐं पूरी ज़िमेदारी सां तव्हां सभिनि खे चवां थो हीअ किताबु हिन वक़्तु पढ़णु तमामु ज़रूरी आहे। हिन किताब में इलाही शयूं तव्हांखे सम्झ में ईंदियूं, इलाही शयूं तव्हांखे न ख़बर हूंदियूं, ख़बर पवंदी। इलाही शयूं अहिड़ियूं पवंदियूं हिन किताब जे अंदरि जिन जी मूंखे तारीख़ी तौर ते ॼाण न हुई, हिननि किताबनि जे ई थ्रू मूंखे ख़बर पई। वरी इलाही शयूं अहिड़ियूं जेके मूंखे नंढपण खां ख़बर हुयूं, नंढपण खां ॿुधंदो अची मूंखे ख़बरूं, पर वधीक हिकिड़ो डिटेल्ड बुक आहे, तव्हां सभु पढ़ो। ऐं जामी थैंक यू फॉर राइटिंग दिस, थैंक यू। तव्हां मूंखे किताबु उमाणियो ऐं उमेद जल्द तव्हां सां कचहरी थींदी ऐं तव्हांजा ॿिया किताब ज़रूरु पढ़बा। महिरबानी।